पूरी फ्री के बाद एक और हमारे भैया की फरमाइश है कि जितना तुम्हारी राजा है, हूँ, हाँ, बा भी पूरी हो जाए। सबसे पहला, अबे जो कौन सो महीना चल रहा भैया? कुंवार को, कुंवार को महीना, यानी लॉक सिस्टम सीजन चल रहा है बंधुओं। हाँ, लॉक सिस्टम सीजन है ना जो। ई के बाद एक और महीना आउने, कौन? कातक। एक बात है, आसो कुत्ता बहुत खुश है। हमने का रे खुश, काय हो? कल्लो दो कुंवार, दो कुंवार। कुत्ता कह रहे 2 महीना है रे अब तो। हम कहे कुत्ता इतने प्रसन्न है आजकल। बे कह रहे जो कछु भओ कोरोना आओ सो आओ, दो कुंवार आ गए। वाह, इनकी तरफ से 51 रुपया। घनश्याम नागर खेरा, नागर खेरी। क्या बात है यार, जान मेरी। हम कह रहे कुत्ता बड़े प्रसन्न है, दो कुंवार पड़ गए। हम कह रहे, और तुम लोग कैसे हो? सीजन सही चल रहा? हम कह रहे इताए करें चार कैमरा मो, माए करें दो कैमरा मो। हाँ, देखो आप, जैसे ही कातक आउत, वो घरबाई घरबाई को पटे आउत। हाँ, घरबाई से बड़े प्यार से बोले, ए। घरबाओ जान जे के अब मुर्गा कटने वाला है। घरबाओ के का? बे कहे कातक आ रहो। सो आदमी को ऐसा लगा जैसे तेंदुआ आ रहा हो। तो के का सो का करने कातक आ रहो सो? कली कछु नहीं, 1 कुंटल सकला, 1 कुंटल साबूदाने, 1 कुंटल शक्कर, इत्तो सामान धर दो, 10 दिना को पर्याप्त है। इत्तो सामान 10 दिना में ठूस लेते। इतनो बढ़िया गाना गाए गड़ई धर के। ए जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। ओ जिनके दासी आप गौर करियो, कातक के महीना में 4 बजे छिरियन कैसी छांट करत, पनी पनी गड़ई धरे बड़े भाव से। जिनके हम दासी बेई ना मिले। हम कह रहे तुरंत जल चढ़ा के और राजश्री गुटखा काढ़ के। हम कहे तुरंत जो फरार है, वो तो फरार है, राजश्री। हम कह रहे इतने भाव से गाए कि लगे कि इनसे बड़ा भक्त कोई नहीं है, बड़े प्यार से। वो जिनके हम दासी बेई ना मिले। बे काय को मिलने, बे तो डरे भूखे घरे। घरबाओ तो ऐसे बैठो रहा, देखो। मुँह बाएं दौड़त घरबाओ घरे, कि जब बा आए जब रोटी दे। घरबाओ मुँह बाएं दौड़त घरे। ऊको कुछ नहीं मिलत। और जी आए मासो जी दे सकला। हम कह रहे सेंगी, सेंगी सकला चले। सकला नहीं, you my के आवे का खाए ले। तो बताओ ने तो आ के कैसे खात। हैं? काऊ एक्टिंग तो पूरी करनी है, सकला सेंग हो जात। कट गया है हुक नीचे। एक जनी ने कातक में जोन दिना वो गाँव नहीं घिरत, कौन से दिना घिरत गाँव पूरो? नमे को। नमे को? हाँ, नमे को घिरत। क्या बात है यार भाई साहब, हमें लगा तम भुक्तभोगी हुज्जो। क्या तो घरवाई ने कातक या ना ला। अगर जी की घरवाई कातक ना लेबे, वो नहीं भूलत कई सालन तक। वो तो ये सो बैठो रहा। अगर देखो, अगर हाथ ही फेरे, राम भगवान, तुम कैसे हो? गांठ कुराजे, गांठ कुराजे। घर बा कहे, दूसरी बांध लीजिए। कुआ देखा, हाँ, तुम कैसे हो भगवान? कुराजे। अरे माँ, रोटी खा ले। हैं? सही बताओ, तुम तो बदलते रहती गांठ। अब भैया, उनने ऊ दिना सकला चढ़ा दे, एक बढ़िया बड़ी मटकिया भर, बड़ी डेगची भर चढ़ा दे कि लौट के बार और दिन हम गए धूरा उड़ जाने। और जे बढ़िया गाँव घेरवे कड़ियों गाँव जा रही। वो जिनके हम दासी बेई ना मिले, जिनके हम दासी बेई ना मिले। अब बढ़िया चली जा रही, जैसे ही 1 घंटा, 2 घंटा, 4 घंटा हुइए, तो अब इनकी आवाज बदले भूखी तो है। ओ जिनके हम दासी बेई ना मिले, ओ जिनके हम दासी। ओ लादी जो चली चलो जे हो पथरिया बाई जी, जे तैया धरी गोड़न में गोड़े लगी बेदे अभी। ओ लादी चलो भूखन के मैं जा राम जी। ओ लादी चलो जो भोगावली बाई हुए तई फोदर फोदर कर रही। हम कह रहे बिल्कुल पूरो गाँव तो घेरने। ओने बाई के हते 8-10 मोड़ा ही मोड़ा। ओने की का रे कछु मम्मी चुरबे चढ़ा गई। ओने चल देखे। उन्होंने हड़िया में हाथ डारो सो चिक गओ। एक कन लगो का रे में तो चिकत है। एक बड़ो हतो कने ते नहीं जानत। बोल यार इतनी पेनी न कर जा। उने गुच्ची तो माँ से सकला बीदो आओ। कने का रे में तो सकला है रे। उन्होंने गुच्च गुच्च के न कहिया पूरे सकला काढ़ ले। वो सकला खत्म पेट में हजम हड़िया ओंधी। हड़िया ओंधी कर दई, वो जैसे उनकी मम्मी घेर घार के गाँव आई, वो भीतर पड़ी गोड़न में बकला बीदत गए, बकला बीदत गए, हड़िया ओंधी देखी, इनको तुरत ही गाना बदल गओ। अब जे का गान लगी? हो जिनको रहियो पासी बेई ना मिले, हो जिनखा रहियो पासी बेई ना मिले। माँ से रोज करी पड़ोसन बोली, का बात है? बोली, मोड़ई मोड़न खा ले सकला, मोड़ई मोड़न खा ले, मोरे लाने धर दे बकला, मोरे लाने। पड़ोसन बोली, सोची रोज काय खो, आज मठा पी लो। अब सकला ने मठा पी लो। तो बोली, मठा के पिए से, हाँ, हाँ, मठा के पिए से मोखा उठत है खांसी, बेई ना मिले, जेने खांसी, बेई ना मिले, ओ जेने खांसी, बेई ना मिले। हाँ भैया, 51 रुपया राम भरोसे अहिरवार परिवार ग्राम खड़ेसरा, इनकी तरफ से आए हैं, इनकी फरमाइश है कि हम तो जान गए बुढ़ापे में देहो रे। हेलो, और ये 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय बबलू महाराज जी गड़ौली वाले फरार के लिए 100 रुपए का पुरस्कार दिया है। कार्तिक के महीना में सकला लेने के लिए बहुत बहुत धन्यवाद। जो नहीं पढ़ पाउने यार, जो पढ़ दियो भाई साहब, अंग्रेजी में लिखो। हाँ भैया, लंगड़िया काढ़ लो भैया शैतान। संजय खेजरा, हाँ। दीपचंद खेजरा। यार, अबे हम जैसे ही आए भैया, खिमलासा में रुके। जीजी को जाने हो भाई साहब, एक नंबर जा सकत। वो हम चुटकुला सुना रहा, एक नंबर। सब जने शांत रहो। हम जैसे ही खिमलासा में रुके, हमने होटल वाले से कही, हमने कहा, भाई साहब चाय है? कहने, का बात कर रहे, बताओ, होटल खुली, चाय ना हुज्जे। हमने, भाई साहब कैसी दई? कहने, 15 रुपया बाई है, 10 बाई है, 5 बाई है। हमने कहा, भाई साहब, बेई शक्कर, बेई पत्ती, बेई दूध, हैं? तो रेट अलग अलग काय करेंगे? 10 बाई, 15 बाई, 5 बाई। अरे बोले यार राजा, क्वालिटी में अंतर है, 10 बाई अलग है, 15 बाई अलग है, 5 बाई अलग है। हमने भैया हम तो गावे वाया, हमें क्वालिटी से कया लेने, हमें तो गरवा सेंकने 5 बाई दे दो। एक बात है, अगर अपन सस्ती चीज लो तो इज्जत से नहीं देते। उसी वो करिया सो डिस्पोजल, वो में कल्लू सी चाय, मेलो कुचेलो डिस्पोजल, वो कल्लू सी चाय लेके हमारे ले गए आओ। वो भाग से गेल में उमें माछी वो टपक गई। वो जैसे ही माछी गिरी, उन्हें देखी उमें माछी, और फिर देखी हमारी शकल, हम तो सूधा से लगते ही। अरे कहने राजा तो सूधा है, वो तो पी ले। वो चाय हमें दई, वो जान लगे, और जैसे ही हमने पीवे मोनो करी, सुबह माछी दिखा परी। हमने कहा भाई साहब, कहने का है? हमने भाई साहब आरी में माछी डरी। कहने 5 रुपया की चाय में काय हाथी डार दें? पी लो, सही है। हैं, माछी डरी, फिर हमने माछी करी my, वो चाय करी नाय। हमने 5 रुपया का हो जाए, है क्या नहीं? एक अंग्रेज आओ अपने हिंदुस्तान में, वो देहात में आ गओ, देहात में सो एक डोकरा बिचारो परो तो खरेना में, how man, how हम तुम्हारे यहाँ सो सकता है? बब्बा कहने, ओ बेटा, सो जाओ, सो जाओ। How man, तुम्हारे यहाँ मच्छर तो नहीं है? वो डोकरा कहने, नइयाँ, नइयाँ बेटा, नइयाँ। How man, तुम्हारे यहाँ बहुत मच्छर है, हमने सुना है यहाँ के लोग मच्छरदानी लगा के सोता है। बोले, बेटा, इते नइयाँ मच्छर। How man, तुम्हारे यहाँ मच्छर तो नहीं है? अरे बोले, सो जा गोरा कहूँ को। भैया वो सो गओ अंग्रेज, पर रहो, लेकिन सो नहीं, आंखें खोले रहो, हेरत रहो। अबे अपने तो जुगनू नहीं फिरत, जुगनू, जुगनू फिर रही थी चमकत। जैसे ही जुगनू चमकी सो अंग्रेज फड़फड़ा के उठो। हाय मैन, तुम्हारे यहाँ का मच्छर बहुत बदमाश है, साला टॉर्च लेके घूम रहा है, हम सो जाएगा फिर काटेगा। हैं? ऐसा हो जाता। सेंक लिया, सेंक लिया जल्दी, आगे बढ़ रही। हाँ। ए रामदेवी, जब तक लंगड़िया आ रही सिक्के, जब तक एक लोकगीत सुन लो, फिर।